जब जब खिचड़ी पास आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। जब जब खिचड़ी पास आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। कैया भैया अइहा, कैया बाबूजी अइहा, कैया भैया अइहा, कैया बाबूजी अइहा। ढूंढा तिलवा लेके आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। ढूंढा तिलवा लेके आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। जब जब त्योहार पास आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। जब जब त्योहार पास आवे, याद नहीं अर का बहुते सतावे। अरे देखी नाही, ई बड़की जीजी बार बार मुड़ मुड़ के सड़किया तरफ क्या देखत हई। हाँ, उ तो हमके भी समझ में ना आवत ह। सबकर भैया बाबूजी आ गए ना खिचड़ी लेके, हमार कुछ पते नहीं खे चलत। हमार भैया खिचड़ी लेके आयल ना, 500 रुपया बूढ़ा के देना, 100 रुपया कलुआ के देना, 50 रुपया हमके देना, और ना तो आधा किलो लड्डू लेके आयल रहना। हमो झूठ ना बोलब, हमारे भैया खिचड़ी लेके आयल रहना, 100 रुपया बूढ़ा के देना, 50 रुपया हमके देना, 21 रुपया कलुआ के देना, 11 रुपया सलोनिया के देना, और ना तो हमारी तने से उर्दिल देले रहे, और ना तो तने से दाना भुजा के देले रहे, और ओमे दुगो तिलवा भी रहे। सबकर खिचड़ी आ गई, हमारे यहाँ से कुछ पते नहीं खे चलत। ना आई तो लड़की देखी ना कितना ताना मरी है। नाना आ गईला ना, नाना आ गईला ना, नाना आ गईला ना। लगता हमारे बाबूजी खिचड़ी लेके आ गई ना। कल्लू घरे चलता। नाना आ गईला ना, थोड़ा जलेबी लिया देना ना, नाना आ गईला ना, थोड़ा जलेबी लिया देना ना। चला बड़की मां, नाना आइलू। जिसका हमें था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। मेरे भी घर खिचड़ी आज आ गई हो, मेरा भी खिचड़ी आज आ गई। जिसका हमें था इंतजार, वो घड़ी आ गई, आ गई। जी खिचड़ी आज आ गई, जी खिचड़ी आज आ गई। ला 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 ला। देखी ना, हाँ जीजी तो धीरे से सरक लेनी। अरे हाँ ललका जीजी, हम तो कहत ही जितनी घसिया उखड़ ले जा, जल्दी से टोकरिया में भर ले जा और चलल जा, नहीं तो जीजी कुल बढ़िया बढ़िया मिठाइया अपन चुराई दी। हाँ समझी जी, घर का हाल चाल कुल ठीक है ना? हाँ समझन जी, कुल हाल चल ठीक है बा। बताई का हाल चल बा? अरे का बताएं समझी जी, एक हक दिन बीतल जात बा, कबो घुटना से परेशान तो कबो दम कमर में दर्द, कुछ न कुछ तो रोज न रोज तो कुछ न कुछ तो भइले रहत बा। समझन जी का हाल चल बा? अरे वो तो रोज पूरा परेशान रही कि कबो घुटना से परेशान रही, कबो कमर से परेशान रही, उनहु के दिन सबकर बीतले न जात बा। समझन जी, ए उम्र में तो कुछ न कुछ तो दिक्कत सपई के लगल रहत बा। चली का करे के बा, एक दिन बीतते न बा। हमार बहिनी कहाँ है? दिखत उखत ना है। हाँ बस अबे बुलाओ थी, अबे बुलाओ थी। तो कल तनी बड़की अम्मा के बुला के लिया था। क्या मां आवत है, आवत है। बाबूजी, बाबूजी। अरे माई हो माई। ना रोआ बहिनी, ना रोआ, का तो के तकलीफ बा? अरे काहे नहीं जल्दी त्योहारी लेके आइला बाबूजी। इतना लेट तू काहे कैला खिचड़ी ले आवे में हो बाबूजी। चुप हो जा, ना रोआ बहिनी, ना रोआ। तू जानते हुए समय खेती बाड़ी का सीजन चलत हवे, कुल काम उम करे में तनी लेट हो गईल ह। अरे सब कई नहीं अर्से कई खिचड़ी आ गइल रहे हो बाबूजी। हम रोज रोज तोहर रहिया देखत रहली हो बाबूजी। अरे चुप हो जाओ पगली, अब का रोवत हई? अब तो हम आई गली ना। देख तो थड़का का लेके आयल बानी। 2 बोरिया तो एकदम महीनका वाला चाउर लेके आयल बानी, 1 बोरिया उर्दी लेके आयल बानी, जितना मन करे खूब हरा और अपन बना के खाए।
और ये 5 डब्बा तो मन पसंद जो मिठाई लेके आयल बानी। और बहनी साड़ी लेके आयल बानी। एगो तो ई बूढ़ा के ताए, एगो तोहरी ताए, दूगो तोरी देवरिया के ताए, और कुल छोटके सुनकर गदहड़वन खातिर। अरे बड़ा मजा आ गई। और बहनी तोहरी ताए कुल काजू बादाम सोहाड़ा भर के लेके आयल बानी। खूब खाए और सेहत बनाए अपन। और हई गदहड़वन के ताए कुल देखो कितना फल लेके आयल हई। तो खूब काजू बादाम खाए और अपन सेहत बनाए। उनके तो विश्वास ही ना होत बा कि बड़की जीजी का बाबूजी इतना सारा सामान लेके आयल बाना। अरे हाँ हो ललका जीजी, गजब के बहुते ना सामान लेके आयल बाना। हमके तो लगा था कि हमके देखी के ना हार्ट अटैक आ जाए।